भगवान गणेश और माता लक्ष्मी का यह दिव्य मंत्र सुनकर मात्र एक बार बोल देने से आपको भी रोज मिलेगा 21 करोड़। अगर आप हर रोज करोड़ों का धन पाने का सपना देखते हैं, बार बार मेहनत करने के बाद भी धन आपके हाथ से फिसल जाता है, तो अब आप चिंता करना छोड़ दें भक्तों, क्योंकि आज हम आपके लिए एक ऐसा दिव्य मंत्र लेकर आए हैं जिस मंत्र को सुनकर आपने एक बार भी बोल दिया तो भगवान गणेश और माता लक्ष्मी रोज 21 करोड़ से भी ज्यादा का धन आपको प्रदान करेंगे। क्योंकि यह कोई आम मंत्र नहीं है भक्तों, ये वो मंत्र है जिसे ऋषि मुनियों ने सिद्ध किया है, जिसकी शक्ति से भिखारी भी राजा बन जाता है, कर्जदार धनपति, और जिसके जीवन में गरीबी है वो रातों रात लक्ष्मीपति बन जाता है। अगर आप जीवन भर धन दौलत से परिपूर्ण रहना चाहते हैं तो 11 से 21 दिन तक रोज दिन भगवान गणेश और माता लक्ष्मी का ध्यान करते हुए इस मंत्र उच्चारण पाठ को संख्या के अनुसार पूरा 108 बार श्रवण करें। पहले ही दिन से आपका सपना पूरा होने लगेगा भक्तों। सच्चे मन से आज से ही सुनना प्रारंभ करें और अपने जीवन को खुशहाल बनाएं। महाशक्ति रूपम गजेंद्र प्रियम च सदा लक्ष्मीकांतम च सौभाग्यदम च भजे सिद्धि विनायकम लक्ष्मीकारम प्रदातारमर्थम च सौख्यम च सारम। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्ति रूपम गजेंद्र प्रियम च सदा लक्ष्मीकांतम च सौभाग्यदम च भजे सिद्धि विनायकम लक्ष्मीकारम प्रदातारमर्थम च सौख्यम च सारम। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्ति रूपम गजेंद्र प्रियम च सदा लक्ष्मीकांतम च सौभाग्यदम च भजे सिद्धि विनायकम लक्ष्मीकारम प्रदातारमर्थम च सौख्यम च सारम। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्ति रूपम गजेंद्र प्रियम च सदा लक्ष्मीकांतम च सौभाग्यदम च भजे सिद्धि विनायकम लक्ष्मीकारम प्रदातारमर्थम च सौख्यम च सारम। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्ति रूपम गजेंद्र प्रियम च सदा लक्ष्मीकांतम च सौभाग्यदम च भजे सिद्धि विनायकम लक्ष्मीकारम प्रदातारमर्थम च सौख्यम च सारम। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्ति रूपम गजेंद्र प्रियम च सदा लक्ष्मीकांतम च सौभाग्यदम च भजे सिद्धि विनायकम लक्ष्मीकारम प्रदातारमर्थम च सौख्यम च सारम। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्ति रूपम गजेंद्र प्रियम च सदा लक्ष्मीकांतम च सौभाग्यदम च भजे सिद्धि विनायकम लक्ष्मीकारम प्रदातारमर्थम च सौख्यम च सारम। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा।
महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा।
महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा।
महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा।
महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा।
महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा।
महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा।
महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा।
महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपायै लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं
सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्र प्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा।
महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा। महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः। सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा।
महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा महाशक्तिरूपं गजेन्द्रप्रियं च सदा लक्ष्मीकान्तं च सौभाग्यदं च भजे सिद्धिविनायकं लक्ष्मीकारं प्रदातारमर्थं च सौख्यं च सारम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं गणाधिपाय लक्ष्म्यै नमः सततं धनं समृद्धिं मम वर्धय वर्धय स्वाहा
अगर आपको यह मंत्र प्रभावी लगा हो तो मंत्र को लाइक करें, दोस्तों को शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करते समय इस दरबार की घंटी अपने जीवन में एक बार जरूर बजा दें। भक्तों, आप धैर्य रखें और सही कर्म करते हुए भगवान गणेश और माता लक्ष्मी पर भरोसा रखें। आपकी सभी मनोकामनाओं की पूर्ति बहुत जल्द होगी। भक्तों।